सोने दो। बहन जी, ठीक हो? थोड़ा ये गद्दा ना ऊंचा है आपका, हाँ? तकलीफ नहीं है ना आपको? हाँ? कैसे हुआ? हाँ? अरे तुम चिंता बिल्कुल मत करो, चिंता बिल्कुल मत करो, ठीक हो जाओगी तुम। हाँ, अरे अभी मेरे परसों, हाँ, रिलेटिव का एक्सीडेंट हुआ था और बहन जी पूरा आज ठीक है, चल फिर रहे हैं। आप टेंशन मत लो, पॉजिटिव सोचो, पॉजिटिव, और किसी बात की चिंता मत करो। पैसा लग गया, क्या पैसा लग गया? जान से ज्यादा पैसा है बहन जी? नहीं ना। हाँ, आराम से फल वल खाइए आप, एकदम ताकत आएगी, आप एकदम 2 दिन में, 2 दिन में चलने लग जाएंगी एकदम। हाँ बेटा, फल वल मम्मी के लिए ला के दो, है ना, और मैं भी ला के रखी हूँ, वहां पे रखा हुआ है ना, उसको फ्रिज में रखो। हाँ, मेरे को तो बिल्कुल भी चिंता नहीं है आपके बारे में कि आप ठीक होंगी कि नहीं होंगी, क्योंकि मुझे पता है आप ठीक ही होंगी। हाँ, बी पॉजिटिव, बी पॉजिटिव। तो बहन जी, कोई जरूरत हो तो आप मुझे कॉल करिएगा, है ना? अच्छा, आप नहीं कर पाएंगी तो लल्लन से कराइए, ठीक है बेटा? हाँ, कोई पैसे वैसे की जरूरत हो तो बताइएगा, ठीक है? हाँ बेटा, और टेंशन नहीं लेना बेटा, ठीक है? हाँ, ठीक है बहन जी, चलती हूँ। कैसे बाबू, का हो गे रे? हाँ, तोर माँ ला बेर्रा, रोगहा, हाँ? महतारी के एक्सीडेंट होए, अउ तैं मोबाइल देखत हस, हाँ? अरे, एक बात तो काबर नहीं बोले जोर जोर? ए बहन जी, देख तो, तो लइका, ए, ले धर, फल फ्रूट ला, हाँ, छील के ला, महतारी खाही तो। कैसे होइस बहन जी, कैसे होइस, कैसे होइस बहन जी? मैं तो सुने ना, मैं सुने बहन जी। मोर छाती भारी ऊंचा है बहन जी। हाँ, मैं कहा तो, मैं सुने ना बहन जी, मोर छाती धक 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 करे लगे। दादा रे, रोगहा मर जाए, ओकर सत्यानाश हो जाए। बहिनी, तुला काम लागे। अभी परो दिन मोर मोहल्ला म, फोकट पारा म, एक झन के एक्सीडेंट होइस ना। एक्सीडेंट होइस। डरे मा, डरे मा। कोई नहीं, तू तो आ गया। अरे बेटा, मैं काबर डरवात हँव? मैं डरवात नहीं हँव, हाँ, डरवात नहीं हँव भैया। फेर कहत हँव, कहत हँव, एकदम पूरा समाप्त, समाप्त, ओई तीर म बहन जी, ओई तीर। त अपन ला ना भाग्यशाली समझा। अच्छा। हाँ, हाँ, अब ना थोरकन ना अपन ध्यान देवा, कतका ज्यादा लाग गए हे, हाँ, कतका ज्यादा लाग गए हे, तभो ले चिंता नहीं करना, चिंता करा, चिंता कर, चिंता कर, है ना, तभे अपन ध्यान दे पा, चिंता नहीं करिहा, त रही हो, आजकल लइका मन का का होथे, हाँ, मोबाइल चलाथे, हैं, पैसा वैसा मांगा कि नहीं मांगे है, हैं? अब बहन जी, तुरंत ना घर वाला बतात हे कि ना 60,000, 60,000 लाग गे। अरे, पैसा के बात झन करा कहत हे, देखा तो पैसा, मैं वैसा नहीं कहत हँव कि बने पैसा लगिस त लगिस बहन जी, फिर ठीक हो गया है। हाँ, जा रे, लेके आ, केला वाला छील के ला, जा। त ना, बीच बीच में बोलत हे सोझे सोझे के। त अरे बहन जी, मैं तुला डरवात नहीं हँव, 60,000 लगिस त झन रोवा, झन रोवा, कोनो बात नहीं, 60,000 के बात नहीं कहत हँव, कहत हँव कि ना, बता दे से भैया, हाँ, 60,000 लगे, पर कुछ चिंता की बात नहीं है, चिंता की बात नहीं, सब ठीक हो जाही। फिर ना, कैसे होगिस तेहा नहीं समझे पात हँव मैं। अरे राम, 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 बहुत लागे, बहुत लागे है यार। ओ बेर्रा के ना, ट्रैक्टर के ना, पहिया पंचर हो जाही, पहिया पंचर हो जाही। देख तो मोर बहन जी के कतका सुघर मुड़ी से पूरा लोह लुहान हो गए है, ददा रे, खूने खून, खूने खून। ददा रे, मैं मर गई। बहन जी, अपन ध्यान रखे, ध्यान रखे, है ना? हाँ। अरे मोर करा अभी नहीं है पैसा, कैसे देबो तोला पैसा भी, हाँ? त ठीक है बहन जी, मैं जात हँव ना, अपन चीज